جمع کرایا تو the year could be different but deposit date could be the same. ٹھیک. یہ میاں صاحب کا گوشوارہ خواہ صاحب 2007 کا ہی جو انہوں نے جمع کرایا تھا 26 تاریخ کو. یہ میرا حال ہے دیکھیں نا 26/11 کو آیا سارا کچھ. ٹھیک ہے. میاں صاحب 26/11 کو آئے تھے یہاں سے. بالکل آپ کو یاد ہے؟ بالکل ٹھیک ہے, بالکل یاد ہے جی. میں یہ جاننا چاہتا ہوں اس میں ٹیکس پیمنٹ نیل کیوں دکھائی گئی؟ یہ پچھلے پیریڈز کی جو ہے ٹیکس پیمنٹ نیل ہوگی جن جن سالوں کی انہوں نے مانگے ہوئی ہیں. آپ سال سے کورسپونڈنگ ایئر دیکھیں نا سر. 2005 2006 2007 میں انہوں نے کوئی ٹیکس نہیں دیا جی. تو 2007 میں پھر کس طرح ٹیکس دیا انہوں نے؟ 2007 کون سا بزنس کیا 2007 میں؟ 2007 میں کوئی ان کی لائبلٹی کلیئر کی ہوگی انہوں نے. سو ایک پرانی لائبلٹی ہے نا, تو ہاں ہو سکتا ہے. نیا ٹیکس نہیں. نہیں نیا ٹیکس بالکل. یہ دیکھیں نا آپ یہ دیکھیں. ٹھیک. لیکن آپ کو ابھی تھوڑی دیر پہلے کہا نا کہ میاں صاحب کا بزنس کوئی نہیں پاکستان میں. تو نہیں میں نے باہر کا کہا ہے. میں نے باہر کا کہا ہے کہ بالکل کوئی کیٹیگوریکلی میں نے انبیگوسلی کہا ہے کہ باہر کا کوئی بزنس نہیں ہے. ٹھیک. میں نے یہاں ان کو کہا ہے کہ ان کی فیملی کی شوگر مل ہے یہاں پہ رمضان شوگر, جس میں یہ رمضان یہ پرسنل میاں صاحب کا انکم ٹیکس ہے جی پرسنل. کیونکہ میرے پاس ایک اور وہ جو آپ کی جانب سے آیا مسلم لیگ نون کی جانب سے ٹیکس میرے پاس اور آپ کے پاس ڈاکومنٹس کیونکہ آپ کی پارٹی نے ریلیز کیے تھے نا وہ ڈاکومنٹ. جی جی. کہ جس میں کتنا ٹیکس دیا گیا ہے. اس میں انہوں نے کہا کہ 6 ارب سے اوپر ٹیکس میاں صاحب یہ جو ہے ان کی کمپنی کے ٹیکس. اس میں سیلز ٹیکس کتنا اور انکم ٹیکس کتنا خاص ہے؟ اس میں سیلز ٹیکس بھی انکم ٹیکس بھی اور اس میں جو ایکسائز وغیرہ جو ہوتی ہے شوگر وغیرہ تو یہ وہ ٹوٹل ٹیکسز جو ہے ان کو 6 ارب دیا. لیکن ہاں وہ 6 ارب دیا. بریک اپ ہوگا اس میں. بالکل بریک اپ دیا ہوا ہے. اتفاق فاؤنڈری کا علیحدہ دیا, رمضان شوگر مل کا, چودھری شوگر مل, مہران رمضان ٹیکسٹائل مل, حمزہ بورڈ مل تو شہباز صاحب کی ہوگی. وہ میرا خیال ہے انجینئرنگ یہ سارا کا سارا انہوں نے اکٹھا کر دیا میرا. جی. سو آپ یہ کہہ رہے ہیں کہ جتنا گروپ جو ہے نا اس کا یہ جو 5-6 ارب جو آپ بتا رہے ہیں وہ ٹیکس. یہ ٹیکس انکم ٹیکس ہے خاص صاحب. انکم ٹیکس علیحدہ ہے, ایکسائز علیحدہ ہے, وہ جو سیلز ٹیکس علیحدہ ہے. یہ ڈفرنٹ ہیڈس کے ٹیکسز ہیں. آپ میرا خیال ہے کہ آپ اس ویریفائی کر لیں اور عمران خان صاحب کو بھی بھجوا دیں. نہیں لیکن میں ویریفائی تو آپ سے کروں. میں یہ جاننا چاہ رہا ہوں کہ سیلز ٹیکس ایکسائز ٹیکس تو آپ حکومت کے بہاف پہ اکٹھا کرتے ہیں, وہ ٹیکس نہیں ایکسائز جو ہے وہ آپ دیتے ہیں. سیلز ٹیکس جو ہے آپ دیتے ہیں کیونکہ یہ فرسٹ سورس ہے. یہ فرسٹ سورس ہے. وہ جو حکومت کے بہاف پہ وہ آپ ٹیلی ویژن اسٹیشنوں والی بات کر رہے ہیں. ایز اے بینکر آپ جانتے ہیں کہ اگر آپ لوگوں نے صرف 10 ارب روپے ٹیکس دیا ہے ایکسائز اور دوسرا, اس میں انکم کتنی ہوگی؟ دیکھیں انکم جو ہے وہ ڈیفینیٹلی سبسٹینشیل انکم ہوگی. کتنی آپ بالکل ویریفائی کر لیں کتنی انکم ہوگی. نہیں میں اس وقت آف ہینڈ نہیں بتا سکتا ایز اے بینکر, جو میں جانتا ہوں آف ہینڈ نہیں بتا سکتا, لیکن میرا خیال ہے کارپوریٹ ٹیکس جو ہے اس وقت 30% سے زیادہ ہے پاکستان. اس میں پھر اس کا مطلب ہے کہ 70% باقی جو ہے وہ آپ کی انکم ہو جاتی ہے. اس کا مطلب یہ نہیں ہے کہ میاں صاحب کا ٹیکس 17 لاکھ سے زیادہ ہونا چاہیے. نہیں میاں صاحب کا اپنا انکم میں کیا پورشن ہوگا اس سے دوسرے حساب سے لگے. میں اس لیے خاص ہم لوگ ہر چیز کا کمپیریزن اپنی ذات سے کرتے ہیں. میں کہوں گا ہو سکتا ہے مجھے کوئی پارشل کہے کہ میں میاں نواز شریف کا ورک کروں. آپ ایسی سیٹی سے اور آپ ایف بی آر سے منگوا لیں. بالکل. میں اس لیے کہہ رہا ہوں خاص کہ تقریباً 22 سے 24 لاکھ روپے ٹیکس میرا بنتا. اب میں یہ سوچوں گا کہ میں اسٹل تھنک کہ میں اتنے پیسے نہیں بناتا. میاں صاحب کا ٹیکس میرے سے بھی تقریباً کم ہے, بہت زیادہ. اس کو دیکھ کر بات ہو رہی تھی 5,000 کی. چلو اس سے تو زیادہ ہے. آپ یہ کہہ رہے ہیں 5,000 سے پہلے جب وہ تو غلط بات ہے نا. میں واٹ آئی وانٹڈ ٹو ڈسپروو کہ خان صاحب غلط بات کر رہے تھے. لیکن آپ یہ بھی نہیں پروو کر سکتے کہ میاں صاحب پورا ٹیکس دے رہے ہیں. نہیں میں بالکل کہتا ہوں پورا ٹیکس دے رہے ہیں. آپ گو ٹو ایف بی آر, گو ٹو ایس ای سی پی, میاں صاحب کا وہاں سے شیئر دیکھیں کہ میاں صاحب کا کیا شیئر بنتا ہے, اور اس میں اگر ٹیکس نہیں ہوتا تو آپ بالکل آپ اکاؤنٹیبل ہمیں ٹھہرائیں. کیوں نہیں, بالکل ٹھہرائیں. بالکل ٹھیک. دوسرا میاں عمران خان صاحب نے کہا کرپٹ آدمی کا احتساب نہیں کر سکتا. میں ایک بات آپ کو یہاں پہ کہہ دوں کہ دیکھیں جو کریڈینشیلز جو ہیں ایک بات انہوں نے اور یہاں پہ کی. انہوں نے کہا ہم لانگ مارچ کریں گے, گجرانوالہ سے نہیں واپس جائیں گے. وہ اگر اس دن ہوتے روپوش نہ ہوئے ہوتے تو گجرانوالہ سے آگے لے جاتے. وہ کہاں تھے آپ کو بھی پتا کہاں تھے, مجھے بھی پتا. پنڈی میں انڈر گراؤنڈ پنڈی میں انڈر گراؤنڈ تھے. لفظ کیا ہوا انڈر گراؤنڈ. میں انڈر گراؤنڈ تھا. میاں نواز شریف انڈر گراؤنڈ تھا. آپ سہمت میں تھا. انڈر گراؤنڈ تھا. آپ میں آپ کے ساتھ ہی میں آپ سے میرے ساتھ تھے. انڈر گراؤنڈ تھا. بالکل
मियां नवाज शरीफ अंडरग्राउंड था, गुजरावाला गुजरात था, ये किधर थे? ये भाई साहब उससे पहले वाली लॉन्ग मार्च में किधर थे आपको पता है? मैं हम साथ थे नहीं यहाँ पे डी चौक पे, जी वी वर अगेन टुगेदर, जी जी सारी रात बैठ रहे वहां पे, सुबह 6:30 फजर के वक्त वहां से निकले। ये भाई साहब कहां थे? ये लॉन्ग मार्च की बातें करते हैं। उसके बाद आ जाइए थ्रू आउट अदलिया तहरीक के इनके एक वकील हैं, बहुत बड़े नामवर वकील, इनके पार्टी के लीडर हैं, वो शरीफुद्दीन पीरजादा को रिप्रेजेंट करते रहे, पीसीओ जजेस के सामने पेश होते रहे। हामिद खान साहब की बात करें, आपको भी पता ना? जी जी बिल्कुल, मैं गलत नहीं कह रहा ना? ठीक है। वो किस किस्म की अदलिया की बहाली की ये तहरीक चला रहे थे कि इनके लीडर जो है, उसके बाद आए सुख चैन सोसाइटी है, इनके एक और लीडर हैं, उसमें इन्होंने लिक्विडेशन बोर्ड से जमीन ली हुई है, पंजाब लिक्विडेशन बोर्ड से 2003 में। सुख चैन सोसाइटी के लिए? जी, सुख चैन सोसाइटी में वो जो पार्टनर जिनके, वो पार्टनर्स की लिस्ट भी देख लें। लिक्विडेशन की बोर्ड 2002 में या 2003 में किसी को नहीं मिलती थी। इमरान खान साहब ने उस वक्त रेफरेंडम के हक में तहरीक चलाई थी। ये लॉन्ग मार्च नहीं चलाने वाले, ये रेफरेंडम के हक में तहरीकें चलाने वाले हैं। मुशर्रफ के रेफरेंडम के हक में तहरीकें चलाने। मैं जेल में गया, मेरी क़यादत जेल में गई, दोनों हाथों को हथकड़ियां लगी। इमरान खान साहब कहां थे? उस वक्त रेफरेंडम की तहरीक चला रहे थे या रुपोश थे? कहां थे? If he wants to attack the established leadership of this country and if he wants to change this country, तो एजेंट ऑफ चेंज लेके आए, दूसरी पार्टियों का गार्बेज उठाकर उसको रिसाइकल ना करें। आप मुझे बताएं कहीं पे इन्होंने नया यूथ को या नया आदमी जो है उसको इलेक्शन लड़ाया हो? आप बताएं पिंडी में लड़ाया? आप बताएं लाहौर में लड़ाया? मेरे शहर में देख लें जो लोग इन्होंने लिए, मैं उनके नाम बताने को चाह रहा हूं, अच्छा नहीं लगता लोगों की गैर मौजूदगी में उनके नाम लिए जाए। तो न्यूनेस नहीं है, नो न्यूनेस। ये वही घिसी पिटी स्क्रिप्ट जो है, लोगों पे झूठे इल्जाम लगाने, अपना दामन साफ ना होना, लोगों के दामन के ऊपर कीचड़ उछालना, ये बातें गलत हैं। इफ यू वांट्स टू ब्रिंग ए चेंज, बिस्मिल्लाह जरूर लेके आए, लेकिन अपना हाथ साफ रखें, अपना दामन साफ रखें, बात करें। इफ यू वांट्स टू कम इनटू इक्विटी मस्ट कम विद क्लीन हैंड्स। ठीक, ये कहते कि मैंने उनकी लीडरशिप की भी बातें बताई हैं। मैंने देखें शुजात के खिलाफ जो है आपके प्रोग्रामों में बैठ के चोई शुजात के खिलाफ बातें करते रहे, एमक्यूएम के खिलाफ बातें करते रहे आपके प्रोग्राम में बैठ के। आज कहां है चोई शुजात और आज कहां है एमक्यूएम? ज्वाइंट उनके साथ प्रेस कॉन्फ्रेंस नहीं कर रहे इनके ये लोग। आज उनके साथ ये इस तरह नहीं है। आज से 2 साल पहले मियां नवाज शरीफ की तारीफ नहीं कर रहे थे ये, आज मियां नवाज शरीफ के खिलाफ बोल रहे हैं। सर कोई कंसिस्टेंसी रखें खुदा के लिए। वो तो सियासत है, ये सियासत है, तो फिर हम में और उसमें फर्क क्या है? ठीक है। फिर why is he attacking us? Then we belong to the same tribe. There is no difference. तो वो किस तरह फिर मॉरल हाई ग्राउंड क्लेम कर सकते हैं इमरान खान साहब? अगर वो क्लेम कर सकते हैं तो हमारा उनसे डबल राइट है। हमने पिछले 10 साल मार खाई है, हमने जलावतनियां काटी हैं, हमने जेलें काटी हैं। जब ये अफ्तारियां कर रहे थे सारे टब्बर के साथ, उसके साथ मुशर्रफ के साथ, उस वक्त हम अटक के किले में जेल में थे। पूछे इनसे। आज भी अगले दिन उन्होंने एक बहादुर सर्विस जर्नैल के साथ जो है डिनर किया। तो मैं नाम भी बता सकता हूं, जब मैं नाम बताऊंगा फिर आपको पता लगेगा कि वो उस डिनर का क्या मकसद था। वो नाम आपको मैं बाद में बता दूंगा, नीचे चल के बताता हूँ। तो 10 साल अगर नहीं फिर बताता हूँ, और 2-4 थोड़ा सस्पेंस भी कराना चाहिए रहेगा। चले आप सस्पेंस रखे खास साहब, ये ऐसी चीजें जिनको मैं मतलब आई एम नॉट हियर टू डिफेंड और इमरान खान साहब इज नॉट हियर टू डिफेंड हिमसेल्फ। नहीं, आई वाज नॉट देयर टू डिफेंड माय लीडरशिप, आई वाज नॉट देयर। मैं अपनी लीडरशिप का इल्जाम नहीं लगा रहा, मैं मैं डिफेंड इमरान खान ये अभी इन्होंने 24 करोड़ रुपए का सीड का ठेका दिया, फ्लड रिलीफ के लिए सीड का ठेका दिया। इनको पूछें, चेक कर लें, ट्रांसपेरेंट है। 24 करोड़ रुपए का ठेका दाने का। अच्छा, तो इनको पूछ लें, ठीक है, ट्रांसपेरेंट है, किस तरह दिया गया है, उनका चेक कर लें। ये मैं चेक कर लूंगा। ये मैं इमरान खान साहब से भी सवाल अगर आप कहेंगे तो अगली दफा नहीं, पूछें ना पूछें, लेकिन मेरा काम था कि मैं अपनी पार्टी को, अपने लीडरशिप को डिफेंड करता। लेकिन ये टैक्स रिटर्न जो है आकाश साहब, इसमें कोई चीज गलत साबित हो, आप मेरा गिरबान टैक्स की किरदार उसकी मिकदार पे सवाल उठ सकता है कि 16-17 लाख रुपए नवाज शरीफ साहब का टैक्स। देखें मेरी बात सुने, मैं साथ आपको क्या बताएं कि एक शख्स का खानदान 73 करोड़ रुपए की जो है वो जमीन दे रहा है, 73 एकड़ की 80 करोड़ 90 करोड़ रुपए की जमीन दे रहा है।
तमाम तर अपने सोर्सेज से उन्होंने दोनों अस्पतालों की तामीर बहुत की अच्छी है। बात है, टैक्स तो देना चाहिए ना खास। ये टैक्स बिल्कुल है नहीं मैं यहाँ पे वो आप कह रहे हैं कि वो करोड़ों रुपए देना आप 5,000 पे भी जो है मुतमिन नहीं थे, आप 18 लाख पे भी मुतमिन। आप बता दें हम फरमाइशी टैक्स दे देते हैं आपके कहने के ऊपर। नहीं, मैं तो इसलिए कह नहीं रहा आप फरमाइश करें, हूँ 40 आप फरमाइशी करें, तो 2 करोड़ तो होना चाहिए। नहीं आप पहले 40 कराए कोई आप फैसला कर लें तो फिर आपकी फरमाइश मैंने कहा 40, फिर मैंने कहा 40 भी काम मैन विद ग्रेट इंटेग्रिटी, आई एडमायर यू। लेकिन जो ड्यू है किसी का उसको जरूर दें। मियां साहब का ये जो फंड रेजिंग है जो चल रहे हैं इनकी अस्पताल, वेरी गुड। लेकिन हम एक मिसाल कायम करने जा रहे हैं पूरे पाकिस्तान के लिए। मियां नवाज शरीफ के नीचे सब इंशाअल्लाह एमपी और 93 एमएनए और 200 एमपी है खास साहब। अगर मियां साहब अपने टैक्स ठीक नहीं करेंगे, किसी और को कैसे कहेंगे? मैं कब कहता हूं कि ठीक है? आप किस तरह कहते हैं कि ठीक नहीं है? मैं ये सारी फाइलें आपके पास लेके चलाऊं, छोड़ के चलाऊं? नहीं, वो तो आप एफबीआई से वेरीफाई करें। मिकदार नहीं देखें, मेरा मतलब उनका बाकी खानदान भी तो टैक्स दे रहा है ना। उनका बच्चा लंदन भी तो टैक्स दे रहा है, उन कारोबार में जहां से रेमिटेंस भेज रहा है, ठीक, उसका टैक्स दे रहा है ना। लंदन में तो टैक्स ये नहीं ना होती। उनका बाकी खानदान यहाँ पे टैक्स दे रहा है ना। जी जी। जो भी उस कंपनियों में डायरेक्टर्स हैं वो टैक्स दे रहे हैं ना। जो मियां साहब का हिस्सा बनता है, मियां नवाज शरीफ का जो हिस्सा बनता है, उसने उसी के ऊपर टैक्स देना है। इनकम के ऊपर टैक्स देना चाहिए ना। ये इनकम के ऊपर टैक्स देना है ना। इनकम के ऊपर जितनी उनकी इनकम बनती है अपने हिस्से के मुताबिक उसके ऊपर टैक्स देना है ना। ठीक, मेरा मतलब आप और मेरी इनकम जो डाल के तो नहीं है उसके ऊपर टैक्स देना। ठीक, प्लीज मैं आपसे रिक्वेस्ट, बिकॉज आई डोंट हैव द नंबर्स, मेरे पास नंबर्स नहीं, मैं इससे ज्यादा नहीं, मैं आपको कहता हूं कि आप मुझ पे एतबार ना करें। FBI बोर्ड रेवेन्यू से चेक करें और दूसरा SECP से चेक करें।